नेपाल मण्डल टेलिभिजनया मोहनी नखःया लसताय् भिन्तुना कालबिल ज्याझ्वः जूगु दु। कौलाथ्व अष्टमी मोहनीया महाअष्टमी कुची ब्वये खुन्हु नेपाल मण्डल टेलिभिजनया ज्याकू यल धखाय् मोहनी नखःया लसताय् भिन्तुना कालबिल ज्याझ्वः जूगु खः। नेवाः परम्परा कथं कुची ब्वये अष्टमी खुन्हु थापं याइगु परम्परा कथं टेलिभिजनया ज्याकुथिइ दुगु फुक्कं क्यामेरा, मेसिन, कम्प्युटर लगायतयात नेपाल मण्डल टेलिभिजनया अध्यक्ष कुमार महर्जनं पुजा यानादीगु खः। अथे नेपाल मण्डल टेलिभिजनया अध्यक्ष कुमार महर्जन, सञ्चालक शर्मिला महर्जन, शेयरहोल्डर लिसें वडा 20 या वडा सदस्य गीता महर्जनं सिन्हः तिकादीगु खःसा ज्याझ्वलय् नेपाल मण्डल टेलिभिजनया प्रबन्ध निर्देशक प्रकाश काजी डंगोल, सञ्चालक दीपक श्रेष्ठ, सञ्चालक लिसें समाचार प्रमुख सिल्भिया राजोपाध्याय, सञ्चालक नादिभाइ महर्जन, संस्थापक दुजः लिसें कार्यक्रम प्रमुख जितेन्द्र महर्जन, संस्थापक दुजःत, शेयरहोल्डरत, कर्मचारी लगायत नेपाल मण्डल टेलिभिजनया शुभचिन्तकतय्गु ब्वति दुगु खः।